जब केहू वीडियो बनावता त मेहरारू चाहे मरद चाहे लड़का चाहे लड़की गाड़ी देता रसन, कहता सन जे फलना बहू रंडी हो गइल बड़ी, बेसवा हो गइल बड़ी, पिल्ली बाड़ी, एक नंबर सौतीनिया हेसन बिया, छिहत्तरी बिया, नचनिया बिया, ऑर्केस्ट्रा बिया, गरियावता सन। ठीक बा, रास्ता पेड़ा चलल मुहाल कइले रहता सन। मोबाइल पर वीडियो ऐसन ऐसन आवता, रोवता सन दुनिया के मेहरारू, वीडियो बना के डालता सन नेट पर चाहे फेसबुक पर। त इहे बतिया ओकनी के गाड़ी में लौके के चाही कि रे हमरा पास में मोबाइल होखे, हमरा लूर होखे तो हमहू बनाई, दोसर बनावता त काहे देख के जरतनी धनकतनी। ठीक बा, आजकल के एक नंबर चुतिया के चोदल और रहता मेहरारू लड़का लड़की बड़ा सा। ठीक बाटे, ओहन केहू के ना कइल जाला ना हो भैया, तनी कमेंट में बताइलु त। तनी के अपना मोबाइल से बनावता रहल, केहू भी बनावता अपना मोबाइल से, कोनो किन के थोड़े ना देता जे कोनो को रूप सहल जाई चाहे कोनो को बात विचार सहल जाई। सीधे गाड़ पर पचलत्ती मरिया लगी।